हाय बच्चों, आज हम सीखेंगे कलर्स नेम। तो चलिए स्टार्ट करते हैं। वाइट, एक को हम कलर देंगे वाइट। वाइट। कैट, कैट को हम कलर देंगे ब्लैक। वेरी गुड, ब्लैक। एलिफेंट को हम कलर देंगे ग्रे। नाइस, ग्रे। स्ट्रॉबेरी को कलर देंगे रेड। वंडरफुल, रेड। बॉल को हम कलर देंगे ग्रीन। वेरी गुड, ग्रीन। स्टार को कलर देंगे येलो। सो नाइस, येलो। वेल को कलर देंगे ब्लू। वंडरफुल, ब्लू। ऑरेंज को कलर देंगे ऑरेंज। ऑरेंज। बटरफ्लाई को कलर देंगे पर्पल। नाइस, पर्पल। थैंक यू।